मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज रायपुर म फिजियोथेरेपिस्ट डॉक्टर मन के सम्मेलन म शामिल होइन। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव घलो रिहिन मौजूद। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज रायपुर में आयोजित फिजियोथेरेपी के सम्मेलन फिजियोकॉन में शामिल होइन। ए कार्यक्रम म उप मुख्यमंत्री अउ स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव घलो शामिल होइन। कार्यक्रम में फिजियोथेरेपी सेवा से जुड़े विशेषज्ञ डॉक्टर मन अपन-अपन पेशा के, अपन-अपन विधा के जानकारी प्रस्तुत करिन। संगे संग ए विधा के बारे में जौन उपलब्धि, जौन विकास होवत हे, ओकरो बारे में चर्चा करिन। कार्यक्रम ला संबोधित करत मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहिन कि फिजियोथेरेपी आज के समय म एक महत्वपूर्ण विषय हे। इही पाय के फिजियोथेरेपी के डॉक्टर मन के कैरियर एक विशेष रूप से आगे बढ़त हे। कार्यक्रम म स्वास्थ्य मंत्री अउ उप मुख्यमंत्री टीएस सिंहदेव के कहना रहिसे कि जैसे अउ दूसर विधा के डॉक्टर मन होथे, एलोपैथी, आयुर्वेदिक, होम्योपैथी, अइसने फिजियोथेरेपी के भी डॉक्टर मन के विशेष महत्व हे, काबर कि शहरीकरण अउ कठिन जीवन के सेती आजकल फिजियोथेरेपी सेवा के मांग अउ महत्व लगातार बाढ़त जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।